की, सरस्वती मैया की, दुर्गा मैया की, जय। ए गांव के डीह डोंगर की, जय। संत समाज की, जय। सरस्वती मातेश्वरी। मातेश्वरी। विनय करूं करि जोर। करि जोर। सरस्वती मातेश्वरी। मातेश्वरी। विनय करूं करि जोर। करि जोर। फूलेश्वरी ला दे दे दाई। दाई। लइका। कि लइका आवने तोरे वो दाई। तोर वो दाई। सुन ले हमरी गोहार ला। गोहार ला। कि लइका आवने तोरे वो दाई। दाई। सुन ले हमरी गोहार ला। गोहार ला। तोरी दया के भिक्षा दे दे। दे दे। मांगत हन मया। ए छन्नूलाल, ए भैया छन्नूलाल, अरे ए छन्नूलाल, अरे तैं नाराज ले भैया। आदमी का आँख मारे मारे तो हरियर उतरे हे। अइसे का होगे भाई? मैं झांकत हंव भैया। समझ गए छन्नूलाल। हाँ। अरे झांकने त अपन अंतरात्मा ला झांक के देख, ऊपर ला झांके में काम नहीं बने भैया। कैसे जी? धन्य हे हमर किस्मत भाई। 99 घर में एक घर पड़े होही। का हरे? ओपन नहीं क्लोज। ये ओपन क्लोज का हे भैया? सट्टा तार भैया। अरे सट्टा वाले, मैं का बात करथों, तैं जो सट्टा के बात करथस। वइसन बात नहीं करत हंव भैया। अच्छा। धन्य इहाँ के माटी मोर भाई। धन्य इहाँ के माटी मन्नूलाल। हाँ, छन्नूलाल। का ईंटा बना ले। अच्छा। का खपरा बना ले। ओ। का चुकी बना ले। ठीक। का गोरसी बना ले। वाह रे। फेर का करबे भैया? कैसे होगे रे? पेरोसी बिना चटक जाथे रे। पेरोसी बिना चटकइया। अरे मैं ओ माटी के बात नहीं करत हंव। कते माटी हे? ए भारत भूमि जे भगवान श्री कृष्ण गीता के उत्पत्ति कर दिस भैया। कथोत न करिस। जनम लेन हम। का करे रे? ऊपर में जहाज चला देन। हवाई जहाज। लोहा में लोहा चला देन। रेलगाड़ी। घर घर टीवी देखा देन। अच्छा। टेलीफोन से बात करा देन। पर भैया, हाँ। ये काकर प्रताप हे गा? ये हमर प्रताप हे भैया। नहीं मोर भाई, ये हमर प्रताप नहीं, बल्कि भी ऊपर वाले परमात्मा के कृपा हे गा। ये ऊपर वाला परमात्मा ला। हाँ। ये कोनो देखे नहीं आत्मा। बस। अरे इही नहीं देखे नहीं समझन तब तो आज दुनिया में भटकत हन भैया। अच्छा। ये बता छन्नूलाल। कैसे? ये दुनिया में हम काबर आए हन? खाए बर, पिए बर। पिए बर। वाह रे, वाह रे। खाए पिए के बात तोला पहली सुरता आथे। त खाबे पीबे नहीं त मरबे। देख छन्नूलाल। हाँ। अरे दुनिया में जीना हे तो खाना पीना जरूरी हे भैया। सही बात। पर ओकर साथ साथ हमर यहू कर्तव्य बनथे। का? अरे कम से कम हम भगवान के भजन तो करन। वाह रे सेखिया हे। का होगे रे? मोर कर सेखी झन मारे कर। त मैं गलत बोलत हंव का? 3 दिन खाल नहीं दूहूं ना। हाँ। ये भगवान के भजन ला भुला जाबे। अच्छा, अच्छा, ये बात ला भूल गे? कते? कथे कि बड़ा भाग्य मानुष तन पावा। हाँ। और सुर दुर्लभ सत ग्रंथ न गावा। अरे भोकर्रा नहीं तो। कैसे हे रे? कहीं ओसने कही। त कैसे कथे रे? बड़ा भाग्य मानुष तन पावा। पाहन मोर भैया। दारू पी के कुकरी खावा। अरे सत्यानाश होय रे। रह रह के वो खाए पिए के बात ला ख्याल करे। ए छन्नूलाल, ओए। अरे यो बात ला ख्याल कर। कथे? कथे कि मानुष जन्म को पाय के चुको न अब की बार। हाँ। और पक के फल जो गिर गए तो बहुरे न लागे डार। मानुष जन्म धरेस रे बाबू। हाँ मोर भैया। अब ये खाए पिए बर झन चूक। अच्छा। एक दिन पछताबे रे बेटा। काबर? जब ये प्राण जही छूट। बस, वही बात ला मैं तोला समझाना चाहत हंव मोर भाई। सही बात। एक दिन हमला पछताए ल मत पड़े मोर भैया। हाँ। सुनत हस छन्नूलाल? ओए। ये सब बैठे मोर बड़े भैया मन ला देख। बड़े भैया मन? ये सब बैठे मोर दाई दीदी मन ला दाई दीदी मन? ये मन सब बैठे तोर रास्ता देखत हे मोर भाई। कोई बात नहीं है भैया। हाँ। मोला जे डहर ले बनी ना। अच्छा। मैं भी डहर ले जाहूं रे। कते डहर ले रे? अरे। कैसे? काय? तोला अइसने ऑर्केस्ट्रा जे कही तोर बर रास्ता देखत हे। काबर हरे यार? वाह रे वाह। अरे कुछ सुना दिही कहिके तोर मुंह ल ताकत हे का? बड़ा जिछिट्टू टाइप के आदमी का रे? का हो गे? भाई मैं कुछ नहीं खात हूँ यार, मुंह ताकथे। वाह रे वाह। हाँ। कुछु खात हे, त हमू मन ला दे दिही कहिके तोर मुहूँ ल ताकत हे। काबर रे? अरे यार, नहीं समझ पाए रे। हाँ। अरे भैया, मोर कहना हे कि ए मन हर तोर मुंह से कुछ सुनना चाहत हे गा। अच्छा। अरे कुछ सुनाए वाला। ले सुनो गा भैया हो। अच्छा, सुनत हे भाई। ले सुनो वो दीदी हो। हाँ, वो मन सुनत हे गा। मोरो कोती एक कन ध्यान लगा। अरे सबके ध्यान तोरे तरफ हे छन्नू लाल। अरे रे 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 रे। या। अरे एक कस कस रे भैया कि दूजे कस लमाई रे। वाह रे, का सुनही गा? अउ तीजे कस कस रे भैया कि परे परे दिन के दुहाई रे। ये दादा। उतरिस तोर परेतिन ह। आके कचाकच मारत हे। त तें सांकड़ मांगे का रे? मैं कहाँ सांकड़ मांगे हँव? त कइसे हाथ गोड़ ला छटियात रे? मैं ठगुल बुचुल के करत रहेंव। वाह, ठगुल बुचुल वाले। अरे यार, अरे ये ठगुल बुचुल के सुनाय नइ आहस गा। हाँ। एती आ पहले। का? एती आ। मोला लगथे मोर कहे के मतलब तें नइ समझ पाए। कइसे कहे? अरे भैया, मोर कहना रहिसे कि गीता महाभारत रामायण हे, ओकर बात बता कहि गा। अच्छा। नहीं परेतिन के तो दुहाई। रामायण के बात के हे। अच्छा, रामायण के बात सुनाबे? ले सुन तब। चल त सुना दे मोर भाई। वाह छन्नू लाल। अजी आदत तोर ठीक नइ हे। ठीक नइ हे। फेर वही देखे ना। अजी आदत तोर ठीक नइ हे। ठीक नइ हे। मोर। अउ नियत ला गड़ियाए हस। गड़ियाए हस। मैं हर का। तैं मरेस ते मरेस रे पापी। पापी। हाँ। यह सब झन ला मरवा। का गलती देखे तें, कथस का तो ठीक नइ हे। हाँ, ठीक नइ हे। का गलती करे मैं? तें का कहे? अरे मैं कहेंव गीता महाभारत रामायण के बात बता, अउ तें कथस का तो ठीक नइ हे। का गलती हे तेला साफ साफ बता छन्नू लाल, नहीं गोड़ हाथ तोड़ के बइठा रहूँ रे। इही तो रामायण के बात हे रे। हाँ, बोले ते रामायण के बात हे। रामायण के बात हे। अरे मैं दूसर समझ गे रहेंव यार। जाना ताना रट ले बाबा। अरे भैया, मोर से गलती हो गे, पर छन्नू लाल। हाँ। ये कतेक के बात हे तेला समझा के बता दे मोर भाई। ये त्रेता युग के बात हे भैया। त्रेता युग के बात हे। राजा जनक अपन पुत्री सीता के स्वयंवर रचिस रे बाबू। वाह, धनुष के माध्यम ले भैया। जी हाँ, देश विदेश के राजा आय रिहिस। आय रिहिस। उही में लंका के राजा रावण घला आय रिहिस। आय रिहिस गा। धनुष तोड़ना दूर के बात। कइसे हो गे रे? तिल भर हिला भी नइ सके। सही बात हे मोर भैया। अउ मैं तो छूबे नइ करेंव भाई। अच्छा। हाँ, मैं छूबे नइ करेंव। ठीक, मने वो स्वयंवर में आपके भी उपस्थिति रिहिसे का? के रे? वाह रे, यानी ही तो। उही समय प्रण करिस। का प्रण करिस? का होइस, धनुष ला नइ तोड़ सके होते। हाँ। लेकिन सीता ला, हाँ। अपन लंका के रानी एक दिन अवश्य बनाहूँ। वो रावण किहिस। अउ एक दिन अइसा अवसर पड़िस भैया। कइसे हो गे रे? पंचवटी ले सीता ला चोरा के ले गे। अरे, वो रावण हे। अपन मरिस ते मरिस कुलघाती हा। हाँ भैया। लंका के जम्मो राक्षस राक्षसी ला मरवा डारिस रे। सही बात हे मोर भाई। अब ये एक झन में बाँच गे। कोन हर छन्नू लाल? विभीषण। वाह रे विभीषण। भैया रे, अरे वो बचने वाले भीषण ते नइ हस मोर भाई। कोन हे? वही रावण के छोटे भाई भीषण हे। हाँ। चलो लंका के राज तिलक दे गिस भैया। मैं कहेंव त। हाँ। ठीक हे, तबे बात ख्याल हे छन्नू लाल। अच्छा। पर सुनत हस भैया। हाँ। तैं जो कहत हस, हाँ। अध्यात्म जगत के बात हे गा। तैं कहत हस ते? कर्म जगत के बात हे। ये दुनिया में रहना हे मोर भैया। हाँ। तो तोला, मोला अउ ये सब ला नाना प्रकार के कर्म करे पड़ही भाई। कइसे? कइसे? जइसे स्त्री पुरुष। अरन बरन। दिन रात। कोरसी बरन। जन्म मरण। जभे देबे तभे डरन। सुख दुख। सही बात हे भैया। भैया। आज ये शरीर में सुख हे ना, हाँ, छन्नू लाल। तब इहाँ के दाई दीदी भैया मन के दर्शन पाथन भैया। वाजिब बात हे मोर भाई। शरीर में दुख रतिस। हाँ मोर भाई। आज ये दाई दीदी भैया मन के दर्शन दुर्लभ हो दुर्लभ हो जातिस भैया। इही ल त कहे गे छन्नू लाल। का? ये हमर जिंदगी रूपी जो गाड़ी हवे ना, हाँ। ओ सुख दुख नाम दो पहिया के सहारा चलत हे मोर भाई। चलत हे भैया। पर भैया, हाँ। जेन मैया के प्रसादे गाँव में आहन। आहन। ए दाई दीदी भैया मन के दर्शन पाहन। पाहन। चल मोर भैया, ओ मैया के हम जय बुला लेथन गा। चल भैया। चल छन्नू लाल। बोलो बैगिन गुड़ी दाई की, दुर्गा मैया की, शीतला मैया की, संत समाज की। मन्नूलाल। हाँ मोर भाई, ए छन्नू। ओए। अरे सुखी दुखी के संगी। अरे जिंदगी है। हाँ, ए भैया। ओए। झांक के दुनिया ला देख। सुनत हस भाई? हाँ। झांक के दुनिया ला देख। आन सुख दुख के संगी जिंदगानी रे, सुख दुख के संगी जिंदगानी रे। झांक दुनिया ला देख, झांक दुनिया ला देख, आनी बानी रे। सुख दुख के संगी जिंदगानी रे, सुख दुख के संगी जिंदगानी रे। कैसे कैसे तन लाओ पानी, आखिर भैया मया मा भुलाए। कैसे न कैसे तन ला पाए हन, आखिर भैया मया मा भुलाए। कैसे न कैसे तन ला पाए, आखिर भैया मया मा भुलाए। कैसे न कैसे तन ला पाए हन, आखिर भैया मया मा भुलाए। और सच छैया। और सच छैया। सुख दुख के संगी रे, सुख दुख के संगी रे। झगड़े छोड़ के। वाह, वाह रे वाह, कैसे भड़क के कहात हे, कटहल के। हंस गोठिया ले, मजा मजा मा जिंदगी बहा ले। झगड़ा छोड़ के हंस गोठिया ले, मजा मजा मा जिंदगी बहा ले। झगड़ा छोड़ के हंस गोठिया ले, मजा मजा मा जिंदगी बहा ले। झगड़ा छोड़ के हंस गोठिया ले, मजा मजा मा जिंदगी बहा ले। इही झगड़ा। ओहो, बाप रे, यहाँ तोर का अचानक डंडा मरई हे रे? इही झगड़ा हा। हाँ। तोर बर। अच्छा। अउ मोर बर। का होय? बदनामी हे। सुख दुख के संगी जिंदगानी रे, सुख दुख के संगी जिंदगानी रे। झांक दुनिया लगे, झांक दुनिया लगे, आनी बानी रे। सुख दुख के संगी जिंदगानी रे, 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 सुख दुख के संगी जिंदगानी रे। ओहो, अरे, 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 ए, छन्नूलाल, उठ भाई, उठ, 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 उठ। उठा रे, उठा रे। उठ रे, उठ रे। हाय। ओह। तो गिर गे यार। तोरे सेती ताय। यार, तोर कपड़ा पूरा गंदा हो गे का? ये दे, कपड़ा गंदा हो गे कथे। आजेच लान के इहाँ कांचे हवं। कइसे करबे रे भैया? दूर रोमांटिक कारोबार हे। हाँ। पर छन्नू लाल, ओए। मोला मजा आ गे यार। अइसने पटक के? पटक के नहीं गा। त? अभी जोन गीत गाए ना, हाँ। वो गीत में मोला मजा आ गे रे। हाँ, जेन ला भी मजा लेना हे ना, हाँ। अइसने उंगली पटका। अरे यार। भैया। हाँ जी। मोला तोर सन मजा हे यार। हाँ मोर भाई। लेकिन मोला घर में भारी सजा हे जी। घर में सजा हे? हाँ। का बात के सजा हे रे? मोर हाँ। अउ मोर बाई पटे नहीं हे यार। वाह, ते घर के बात ला चार समाज में गोठियाथस जी। अरे गोठियाय लगथे। ए, छन्नू लाल। हाँ। अरे घर के बात ला कोई समाज बीच में रखबे। हाँ। अपने तो निंदा होही का रे? का निंदा होही यार? त रे। जइसे घर में जाबे, हाँ। हमर घर बाजी के भर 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 चालू। खिसियाए के। भड़के के। ते कइसे करथस? एकदम भड़क जाथंव। बहुत गुस्सा हो जाथस। टेंशन। बाप रे, फिर काय करथस यार? का करना यार? हाँ, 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 कइसे करथस? उठा डंडा। अच्छा। और बाप रे। भाई के दादा, तहाँ तोर गुस्सा? सा। बाप रे, इतना गुस्सा वाला हस का? मैं कहि देंव। हाँ। आवो बाई। फिर? चुप रहना चाहिए। अइसे? मैं बोल देंव। का बोले? आवो बाई। हाँ। धनेली के बस्ती ल घूम के आत हंव। हाँ। फुसुर फुसुर। तब? रोना चाहिए। अच्छा। अब कोनो अगुवा के। कइसे? मरी जाई रे दाई। मरी जाई रे दीदी। अइसे कोनो किही। त फेर? आँखी फोड़ा। बाप रे। काबर? काबर? हमर लानल भाई। हाँ जी। हमर हिसाब से चलना चाहिए। बिल्कुल। लाखों रुपया खर्चा करके लाहूं यार। हाँ यार, ये जतिक ब्याह बैठे भैया मन ना, हाँ। सबो खर्चा करे हे रे। मैं एक तरफा करे हंव। अच्छा, तभे तोर दबदबा जादा हे। हाँ। अब कोनो नहीं मानिस त फेर? दे भाका भाग। समझ गेस ना? समझ गेंव मोर भैया। पर छन्नू लाल, हाँ। इही हमर नादानी हे रे। कइसे? हम समझ रखेन हमर लानल बाई, हमर हिसाब से काम करना चाहिए। करना चाहिए। नहीं मोर भैया, अइसा सोचना हमर सबसे बड़ी गलती हे। काबर? तैं ओला एक मामूली नारी समझ रखे रे। हाँ। ओकर अंतरात्मा झांक के नहीं देखे। ते झांक के देखे। छन्नू लाल, अरे समझबे तो एक लक्ष्मी मोर भैया। कते? उही पूछी वाली। पूछी वाली। कुछ भी बोलथस यार। तैं जो कहत हस, हाँ। ओला गौ लक्ष्मी कथे गा। ते कहत हस। ओला गृह लक्ष्मी कथे। हाँ। अउ उही ल ना बहु लक्ष्मी भी कहे गे मोर भैया। ओ आ तेला। कते वो हा? हाँ। वहू एक लक्ष्मी मोर भाई। आवो लक्ष्मी। बुला रे भैया, बुला। आ दाई आ। ले बुला। आ लक्ष्मी। देखत तो हो, ये तो का हे? चुप्पे खड़े रहे। धनी के बिना रे, जिंदगी होगे अंधियारी वाला, जिंदगी होगे अंधियारी वाला, जिंदगी होगे अंधियारी। लोगन के जात। कहाँ जात हे, कहाँ जात हे, अकस्मात तुरंत पता लगा का भैया? गुरुदेव। पर सुन। कैसे? वो तिरिया के जात। हाँ। सोच समझ के करबे बात। नहीं ते? लगाही दो चार लात। ले रहन दे। का हो गे? अइसन अइसन माई लोगन डर्रा गे त फेर गजब भई गे। ओ, मार के टकरा हस ना? अरे! हाँ? हम मरद में छर्रक जा। का वइसे हमर में मेछा नहीं हे ते? अरे हाँ रे। अभी जा त तुरंत पता लगा। पता लगा का भैया? अब वो भाई। कस भैया, मैं तोला जानों ना, ते मोला जानस। हाँ। ना चिन्ह ना पहचान। हाँ। कैसे आके मार, रंग ले मारत हस गा? मैं मारत नहीं हँव। आई तब गा? आरो लेत। आई अइसने आरो लेत होही का? यह समय आधी रात। हाँ। माई लोगन के जात। हाँ। हाथ में थारी दिया। हाँ। अउ लोटा में पानी धर के कहाँ जात हस? आई, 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 आई। कस भैया, मैं तोला पूछथों गा। हाँ। ये बीच बस्ती में आधा रात के कोई माई लोगन ला घूमना फिरना मना हे का गा? मना नहीं हे। फेर आधा रात के उही माई लोगन घूमथे। कोन हा? जो रथे ते हा। हाँ, मैं समझ गेंव, ते मोला टोनही कहत हस गा। मैं कहत नहीं हँव वो, ते धनेली माँ के कहत हस। ले देखा तो बहिनी हो, अइसने ल कथे या, उल्टा चोर कोतवाल ला धांधे कहिके बहिनी हो। मैं धांधत नहीं हँव, ते मोर करा के धंधात हस। आई, मैं वइसन बात ला नहीं कहत हों भैया। कइसन हे? आई, माई लोगन के दुख ला माई लोगन मन जानथन गा, बाबू जात मन का जानहू। बाबू जात के दुख ला बाबू जात मन जानथन वो, माई लोगन मन का जानहू। आई, मैं वइसन बात ला नहीं कहत हों भैया। कइसन हे? आई मोरी जोड़ी गे हे परदेस। बाप रे, तोरे सत्यानाश होय रे, आ मुड़ में चढ़ जा। अरे का बात हे, तेला बता ल छोड़ के हट हट चढ़त। का हो गे रे? नाचा बंद रे। नाचा बंद? चुपचाप बंद। अरे, काबर गा? इहाँ के सरपंच बला। सरपंच ला? इहाँ के पटेल बला। पटेल ला? इहाँ के कोटवार बला। कोटवार ला? मीटिंग। मीटिंग? अरे लिटिल मीटिंग मत कर, मीटिंग। अरे का मीटिंग, तेला बताबे त जी। त ते गाँव में रथस, ते खार में रथस रे? मैं तो गाँव में रथों रे। ते गाँव में रथस। हाँ। अब ये बाई ऊपर का बीतत तोला पता हे? कोन? एकर ऊपर? त? अरे एकर ऊपर का विपत आगे भाई? इकर घर के हा। हाँ, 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 हाँ। ये छोड़ के कैसे हो गे गा? परदेसी घर निकल। ओ, कहाँ से रे? काहे? कस रे? का? ते मोला बीच में रख के मारबे तइसे लागत हे। काबर? काबर कथस? अरे का बोले, का नहीं बोले? देखो भाई, कते गुस्सा मार देला। हेलो, कैसे? आई, मैं वइसन बात ला नहीं कहत हों भैया। कइसन हे? आई, मोर जोड़ी विदेश गे हे कथों गा, विदेश। ओ, हाँ। I am sorry. गलती बोल परे का गा? मेरे बैठक में आए हुए दाई ददाओं। हाँ, माफी मांग ले मोर भाई। एवं मेरे बैठक में आए हुए नान नान रेमट बोहाते बच्चों तथा हाँ। मेरी इस बैठक में आए हुए हाँ। सुंदर सुंदर महिलाएं। अरे सुंदर सुंदर महिलाएं। अरे का बात हे, तेला साफ साफ बता। इकर घर के हा। हाँ। परदेसी घर नहीं गा। त रे। वह विदेशी घर नहीं। ए, तो रोना ला पारो। बाप रे। ओ, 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 ए भाई। तोर सत्यानाश हो जातिस रे चंडाल। ते सीधा बताबे, बताबे, बता तो। निकल इहाँ, तोर मुँह ल काला कर बता तो मैं। गए रे, गए रे छन्नूलाल, नहीं हे तो ठिकाना। अरे बन गे त बन गे, नहीं त विचार चल ले तोर अरा पठा बैठ जाए रहतिस। बोटरा नहीं था? हाँ। मार दम दम ले खड़े हे। हाँ जी। बड़े बड़े मेछा रखे हे। त का? बोटर बोटर देखत हे। देखत हों। एक झन माई लोगन बना बना के चल दे। हाँ, देखे हो ना। छोड़ा नहीं सकते। हाँ। अरे छोड़ा होच कहत रहे हो यार, तोला उठा के दे फेंक दिस रे। बन गे त बन गे। नहीं ते। कोनो ये दे लइका के नाक के बुल कम नहीं आवे भाई। वाह! अरे खोजौल हो जातिस गा। बस्ती में भी देखो देखो हो जाए रे। हाँ भाई, अरे रे रे रे, ए छन्नूलाल, अरे भाई, अरे ये बखत तोला मार देते मार दिस, लेकिन अब हाथ लगा के दिखाए रे, तोला छुए के पहली मोर सामना करे ल पड़ही भाई। अरे भैया, आया छन्नूलाल, अरे। दाई वो। हे काबर अतिक रोथस रे? अरे भाई, आया, आया। पापा का। वाह रे, वाह रे। अरे अतिक मत कंदर ना यार, मैं तो हों ना। आ मोर भैया, आया। अतिक डर मत, मैं हूँ। आय बर हूँ। हाँ, आ, आया, आया। पर एक ठो बात हे। का बात हे रे? मान लो गलती मैं करूँ। हो सकत हे। मार ते खाबे। अच्छा। हाँ, बढ़िया सोचे हस। ले मैं ही मार खा जाहूँ रे भैया, पर ते आ तो सही गा। आया। तब तो आवत हूँ। अरे मोर भाई, अरे यार, ते चल देबे, ते तो मैं अकेला पड़ जाहूँ। आया, आया, हाँ देख रे भैया, है, आगे। हाँ। देख, पर जैसे आहस ना, हाँ, हाँ। वैसे अब चुपचाप एकर खड़े रह। मैं कले चुप खड़े हूँ। बीच में तोला बिल्कुल नहीं बोलना है। अरे आगे से वो, न पाछे से। ठीक भाई, मैं पता लगात हूँ। हाँ। ए भाई। आई काय भैया, काय गा? का बात हे तेला साफ साफ मोला बता। आई मोर दिल के दुख ला का बता मोर भाई। ओहो। बताबे तबे तो जानबो बाई। अरे यार, फेर वही बात, तो चुप्पे रहल के हो नहीं रे, चुपचाप खड़े रह करा। हाँ। का बात हे मोला बता। 18 साल हो गे भैया, मोर पति घर से निकल गे हे गा। हरे हरे। कहाँ गे हे, कहाँ नहीं? हे परमात्मा। ओकर कोई सोर संदेश नहीं मिलत हे भैया। हाँ। ओकरे अगोरा में बिहना बिहना ले, अच्छा। थारी में दिया, हाँ, हाँ। अउ लोटा में पानी धर के आथों भैया। हाँ। आज का भेंट हो जाही, काली का भेंट हो जाही, अइसे कहिके। ठीक। मोर पति सन तो मोर भेंट नहीं हो सकिस भैया। हाँ। कहाँ ले कहाँ ये चंडाल सन भेंट हो गे गा। मोला कहाथे सम्मानजनक। समझ गया भैया। ते कहाँ परदेसी अउ विदेशी लगा हे भैया? ए, चंडाल। ओए। मैं समझ गया मोर भाई। कैसे? जैसे भगवान राम ला 14 साल के बनवास होइस। होइस ना। ओकर साथ में भाई लक्ष्मण। हाँ। अउ माता जानकी भी गे रिहिसे। संग में त महूँ जात रहेंव रे। अरे, त ते कते कन ले लहुट गे रे? ओदे दुकान ले राजश्री ले रहेंव ना। हाँ। उरक गे तहन घर आ गेंव। वाह, राजश्री खवैया। अरे, ये मजाक करे के बेरा नहीं हे रे मोर भैया। हाँ। जैसे भगवान राम के साथ, हाँ। माता जानकी अउ भाई लक्ष्मण गे रिहिसे ना, गे रिहिसे। वही भाई लक्ष्मण के रास्ता निहारत, हाँ। अयोध्या में माता उर्मिला 14 साल बिता दिस मोर भैया। ये मन्नूलाल। छन्नूलाल। ये उर्मिला हा। कैसे हो गे रे? राजू घर के भौजी हरे का रे? हाँ, क्या नास हो रे? कोनो भी भैया के नाम ले देथस यार। कोन हरे यार? अरे वो लक्ष्मण के धर्म पत्नी गा। या। त? अउ मैं हा राजू। हाँ। ते मार खवाबे का ही हरे? काकरो नाम ले देथस भैया रे। ओए। वैसने किसम से ना। हाँ। ए बाई ऊपर विपत्ति आहे। अच्छा। समझबो ना मोर भैया। हाँ। तो ये माता उर्मिला से कम नहीं हे छन्नूलाल। अब ये कहीं भी तो ना हे। कोन? जौन हा पंचवटी में हाँ। राम अउ लक्ष्मण ला देख के ठीक। अपन राक्षसी रूप ला छुपा के हाँ। सुंदरी रूप में आय रिहिसे। अच्छा, सूर्पनखा ल कहे गा। अरे, कोन ला सूर्पनखा कथव? कोन ला सूर्पनखा कथव? कोन ला सूर्पनखा कथव? बने बने गोठिया बता तो, निकट ठीक नहीं होइसे। यहाँ का भड़कई हे रे? या! अरे, तोला का हो गे रे? कहीं करंट लग गे का गा? छन्नूलाल? अरे छन्नू, रे! काय? वाह, ते कैसे बिकट कांपथस यार? मैं हा भी डर में कांपत हों ना यार। वाह, अरे वाह, अरे, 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 उतर, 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 उतर। अरे डरे कोई बात नहीं हे। ऐसे? त, ते काबर अतिक डरत हस? अच्छा। त जी, मैं तो हों ना। हों ना? हाँ, पर मोला एक बात समझ नहीं आय। कथे वाला? हमन का गलत बोलेन? कुछ नहीं बोलेन। हाँ, त ये हर, काबर हमन मन पर अतिक भड़कथे यार? अउ का रहा, 11,000 उल्टा हे यार। समझ से बाहर हे भाई। हाँ? ए, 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 बाई। आई, काय भैया, काय गा? अरे, मैं तोला सूर्पनखा नहीं कहत हों वो। तब कोन ला कहत हो गा? ये भाई छन्नूलाल अभी जेन बात बोलिस ना, तेन बात के मैं पुष्टि करत रहेंव। अब ये कहीं भी हित नो हे। हाँ। जेन ह धनेली के बस्ती में हाँ। मन्नूलाल हाँ। अउ छन्नूलाल ला देख के आय होही ते। भैया। ओए। मैं वो नारी नो हंव भैया। कते नारी हे? एक ही धर्म एक व्रत नेमा। नेमा। एक ही धर्म एक व्रत नेमा। नेमा। काय वचन मन पति पद प्रेमा। छन्नूलाल। ओए। अरे ते जइसे समझत रहे वइसन बात नो हे गा। कइसने? सुनत हस मोर भाई। हाँ। अरे ये तो महासती मोर भैया। आहा। एकर सतीत्व के ना, हाँ, हमला पूजा करना चाहिए मोर भाई। अरे, अरे। छन्नूलाल। हाँ। अइसन औरत के तो बारंबार प्रणाम करना चाहिए मोर भैया। ये दे। हाँ। ते बतास तो मैं जानेंव रे। जान डले ना? हाँ। ठीक। हे औरत। हे माईलोगन औरत। मोर गलती ल क्षमा कर दे औरत। अरे औरत वाले, कइसे मैं ही तोला औरत बरोबर दिखथों रे? ते तो रे। हाँ। ये तो। अच्छा। औरत। एक भाई। सरमेट्टा। वाह। सुहाना। जिंदगी हो। जिंदगी होगे। जिंदगी होगे। कुआं ढकलहिया, कस रे? काय? ओला ये दुनिया में जियान खान देबे त नहीं देस। कैसे जी? हाँ जी। ए बाई के पति छोड़े ला 18 साल हो गए। हाँ। ए बाई के का गति रही? अच्छा, तेकर ले वो जब भी वापस लौट के आए। गड्ढा वाला कुआं में लेके ढकेल। ढकलहिया। भैया। काहे? कस भैया, मैं तोला पूछथों गा। पूछ। ये दुनिया में नारी जाति मन ला जिए कोई अधिकार नहीं है का भैया? हाँ, तभे तो इहाँ दम दम ले खड़े हस का हो? आई बात तो अइसन तो है भैया, आई बात ह तो अइसन हरे गा। कैसे? जे बिना देह नदी बिना वारी। वारी। जे बिना देह नदी बिना वारी। वारी। जैसे हो नाथ पुरुष बिना नारी। छन्नूलाल। ओए। मैं समझ गया भैया। ते बड़ जल्दी समझ जाथस यार। सुनत हस मोर भाई। हाँ। जैसे शरीर ला, हाँ, हाँ, हाँ। जैसे शरीर ला जुग के बिना शोभा नहीं दे मोर भैया। अच्छा। वैसने किसम से एक नारी ला ना पति के बिना शोभा नहीं दे मोर भाई। सही बात है दीदी हो। अच्छा। सही बात है भैया हो। हाँ। जैसे पेट ला। अरे। जैसे हाँ, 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 हाँ। ये एक बीता पेट ला। कैसे हो गए रे? ये बॉडी बगैर शोभा नहीं दे। सुहाना। जिंदगी होगे। जिंदगी होगे। नदी के बिना। छन्नू भैया, जय राम भैया, जय राम। वाह रे भैंसासुर, कहाँ कहाँ ले आगे हस, जान न पहचान, अउ जय राम, जय राम करत हस। अरे, ते मोला नहीं पहचानेस यार? अरे, मैं तोर बचपन के दोस्त कुमार सिंह मंडावी हरंव भैया। या, चिंता के टूरा हस का रे? अरे यार, ते मोर पिताजी ल जान डरेस। हाँ। अउ बचपन में साथ में खेले कूदे, नहीं पहचान सकेस यार। मैं नहीं पहचान सकेंव भैया। जय राम भैया, जय राम। नमस्कार। आपका स्वागत है। अरे यार छन्नू लाल, ते अच्छा मजाक कर लेथस यार। भैया। हाँ भैया। का खात हस? यहाँ दे बधिया सन मोटात हस जी। अउ दाढ़ी कटिंग बदल गे, बात का हे? मोला के छन्नू लाल। हाँ। अरे मोर नौकरी लग गे भैया। का के जी? ओ भी सीआईडी इंस्पेक्टर के नौकरी लग गे हे यार। वाह रे गधा इंस्पेक्टर। सही बात हे छन्नू लाल, जब हमन छोटे छोटे रहेन भाई, हाँ। मैं तोर से पढ़ाई में कमजोर रहे हंव। मोर कमजोरी ला देख के, हाँ। मोर माँ बाप शहर पढ़ाई के लिए भेज दिस। अच्छा। वहाँ अच्छा पढ़ाई लिखाई करेंव, हाँ। अउ वहाँ मोर सीआईडी इंस्पेक्टर के नौकरी मिल गे यार। बहुत बढ़िया। ये तो अपन किस्मत के बात हे भैया। ओ, तो अपन अपन किस्मत के बात हे। लेकिन एक बात बता छन्नू लाल। कैसे? ते का करथस भाई? मैं दे मालिक घर दरोगा काम करथों भैया। वाह भैया। अरे एक बीता पेट में सब कर ले मेरे भाई। अरे इही एक बीता पेट ह त मार डरिस। सही बात हे भैया। भैया। हाँ भैया। ते इंस्पेक्टर बन गे हस कथस ना। हाँ। पर देख, कभी भी कोई भी पत्नी आही ना, ए गरीब ला बिल्कुल छीन लेबे भैया। छन्नू लाल। हाँ। आज मैं तोर से एक ठन वादा करत हंव भाई। कैसे? जब तक ये दुनिया में जियत रहूं, हाँ। तोर हर सुख दुख में साथ दूं छन्नू लाल। अच्छा। इही ला कहे गे छन्नू लाल। का? धीर धर मित्र अउ नारी। आफतकाल परखियो चारी। छन्नू लाल, जीवन में चार चीज के परीक्षा होथे भाई। अउ जो चार चीज समझ गे ना भैया, वही सच्चा यार, सच्चा दोस्त हे। सही बात हे भैया। भैया। हाँ भैया। मोला मोर मालिक देखत होही, मैं चलथों ना, पर देख, ए गरीब ला बिल्कुल याद रखबे। याद रखहूं मेरे भाई। चल भाई, मोर ड्यूटी के समय, मैं ड्यूटी में निकलत हंव ना। ले ठीक। चल ठीक हे भैया, जय राम।